बेटे जको मार याडी बापो, मार माता पिता समान भाई और भेनो। हाई आज कार्यक्रम दुखेरो छ। कैलासवासी स्वर्गीय शिवाजी वसराम चव्हाण ये बापून देवा न्यायकी करणा आपण से आज जमगे। ये कार्यक्रमेर उपस्थिती माई आदरणीय हरिभक्त पारायण हमारो गोविंद महाराज कोंडुळकर, हाँ, वसोज हरिभक्त पारायण आदरणीय हमारो शिवाजी महाराज कोंडुळकर, हमारो भास्कर महाराज कोंडुळकर, हमारे भीमराव महाराज शेळगाव, आदरणीय हरिभक्त पारायण हमारो भीमराव महाराज शेळगावकर, हमारो आदरणीय हरिभक्त पारायण भीमराव महाराज शेळगावकर, वसेज हमारो सुभाष महाराज पोचमाई तांडा, वसे हमारो दगडू महाराज तिवटणेकर, वसे हमारो मोतीराम महाराज, काई तांडे ना? शिव प्रेमनगर, वो तांडे। तो आज कोई कोई भुला गए तो माफ करो, आणि माफ करेवाळ छो। अतरा के भगवान मन जे बुद्धि दिये जको म बोलू छु। जे सेवालाल बापू बुद्धि दिये छन, एना ज्ञानवान छे, विद्वान छे। सेवा बणो ब्रह्मचारी रे, ऊ शक्ति गुरुदेव मा, हाते माई लगी देवीर, उभो नंदी रे बीच मा। पुरुषेर बनायो स्त्री रे, भर मुठी खादो झेर रे। गुरु प्रेमदास मार तुकारी, सेवा बणो अमर रे। सेवालाल महाराज की जय। गुरु रे प्रेमदास महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। भारत माता की जय। जगेरो जगत तारू रे, आजो सेवा। रे बंधवया रे। मारी याडी बापेन विनंती छे के स्वभाव माय बापाचा, जरी आपण जे बोबडी बोलवा। मार काई बालकेर काई बोबडी बोल चुके हुए तो माफ करियो। एक क्षण भंगुर ई काया हमारी, वेळ गमारी भोया। जीवने मा स्वार्थ राजो आए। उलट पालट समाज वेगो, नीती शिका जो भोया। ज्ञान धारेरी वाट। दादो आए। सेवालाल महाराज की जय। वळगो रे पोपट वळगो। आहा। रोठालो मेलगो रे। ए वा वा। वळगो रे पोपट वळगो। रोठालो मेलगो। ए पेन रोवच वार तेवार। आहा। भाई रेतो तोला तो वारंवार। वा वा। भाई बेन मा विचळो का पळगो। रोठालो मेलगो रे। पोपट वळगो, रोठालो मेलगो रे। भाई रोव जीव तोड तोड। वा वा। मारे जलमेरी छोडगो जोड। बोल, बोल। बाई रे भजन का छोडगो। रोठालो मेलगो रे। पोपट वळगो, रोठालो मेलगो रे। शिवा बापू रे कत चलेगो, आहा। कत चलेगो, कत भुलागो। वा वा। शिवा बापू रे कत चलेगो, कत चलेगो, कत भुलागो। आयुष्येरी मर्यादा संपन्न। वा भाई वा। देव आज्ञा वेगी बापू तोन। बोल भाई बोल। लोको देगो रे। कत चलेगो, कत चलेगो। गो, कत भुलागो रे। कत चले गो, कत चले गो, कत भुलागो रे। हेलो। काई केगो तारे परिवारेन। वाह भाई वाह, भाई वाह। ए फुल ताप देगो हमने। धोखो देगो रे। कत चले गो, कत चले गो, कत भुलागो रे। कत चले गो, कत चले गो, कत भुलागो रे। जगे माई नाम रेगो तारो। वाह भाई वाह। तारो मारो कुळ चव्हाणेरो। बोल भाई बोल। धोखो देगो रे। कत चले गो, कत चले गो, कत भुलागो रे। रे। कत चले गो, कत चले गो, कत गमागो रे। काया चलेगी, माया चलेगी। वाह भाई वाह। अरे मेल मांडवा न फैलेगी। बोल, बोल। धोखो देगो रे। कत चले गो, कत चले गो, कत भुलागो रे। रे। कत चले गो, कत चले गो, कत भुलागो रे। जतेती आयो वत चले गो। आहा। देवलोकुमा विलीन वेगो। बोल, बोल। देव वेगो रे। कत चले गो, कत चले गो, कत भुलागो रे। रे। कत चले गो, कत चले गो, कत भुलागो रे। नायकेरो फिटेनी उपकार, इदो हारो भरो रे मारो रा। वाह, वाह। नायकेरो फिटेनी उपकार। किदो हारो भरो रे आए वाह। कुलसिंग नायक छ रे तारो पिता। वाह, वाह। उनी याडी छ रे तारी माता। बोल, बोल। आसो जगे माय नाम कमाय। किदो हारो भरो रे मारो रा। नायकेरो फिटेनी उपकार। किदो हारो भरो रे आए वाह। 11 वर्षे ऊ सत्ता चलायो। वाह, वाह, वाह। गोर गरीबेन न्याय मळायो। वाह, वाह। आसो जगे माय नाम किदो हारो हारो भरो रे मारो रा। नायकेरो फिटेनी उपकार। किदो हारो भरो रे आए वाह। नायकेर आंगेर काळे माय कोरी कोरी जर कोई दकागे, आपणेन लंबाड्या केते ते। वाह। बाई बापड़ी केते, जांगड्या लंबाड्या केते ते, आपणेन ऊपरेच पाणी घालते। हाई, आपणे घरा चाय पीन जारे, हाई उपकार नायकेरो छ। नायकेरो उपकार फिटे नकामो। नायकेरो फिटेनी उपकार। किदो हारो भरो रे मारो रा। नायकेरो फिटेनी उपकार। किदो हारो भरो रे आए वाह। कुळ कलमेरो कायदो उकाडो। वाह, वाह, वाह। सिलिंगे माई खेतारी वेटो। वाह भाई वाह। गोर गरीबेन न्याय मळायो। किदो हारो भरो रे मारो रा। नायकेरो फिटेनी उपकार। किदो हारो भरो रे आए वाह। आज नायक मळेनी आपणेन। आहा। आपणेन दिनोच आधार। वाह, वाह। आसो जगे माय नाम कमायो। किदो हारो भरो रे मारो रा। नायकेरो फिटेनी उपकार। किदो हारो भरो रे आए। जसे नासे ते पुनरपि दिसे, हे घटे का यंत्र जसे परिभ्रमेगा। महाराज, अब बंद कर दूं मैं? मैं बोलू। हा, वजा, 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 बोलू छे, वजा। म्हणून रूप देतो तुम्हाला, जरा शांत बसा भजनाला। आहा। म्हणून रूप देतो तुम्हाला, जरा शांत बसा भजनाला। जल नील पाणी रे वाटर। वा वा। असे शब्द झाले बंधू चार। बोल, बोल। हे म्हणतात एकांतातील। जरा शांत बसा भजनाला। रूप देतो तुम्हाला, जरा शांत बसा भजनाला। अखिल आहो जग सारा। वा वा। कर्त्याने केला हे पसारा। बोल, बोल। जाती नाव हे तुम्हा आम्हाला। जरा शांत बसा भजनाला। म्हणून रूप देतो तुम्हाला, जरा शांत बसा भजनाला। सारे एका माईचे लेकरे। वा, वा, वा। एका घरी जन्मले सारे। बोल, बोल। खरे बंधू म्हणूया तुम्हाला। जरा शांत बसा भजनाला। म्हणून रूप देतो तुम्हाला, जरा शांत बसा भजनाला। आम्ही होतो जंगली बंजारी। वा वा। जेव्हा आलो तुम्हाच्या शेजारी। बोल, बोल। तुम्हापासून हे ज्ञान आम्हाला। जरा शांत बसा भजनाला। म्हणून रूप देतो तुम्हाला, जरा शांत बसा भजनाला। तुमच्या पायाने पंढरी चालतो। वा वा। पण लंबानी भाषेत बोलतो। बोल, बोल। मी लेकरू शोभे तुम्हाला। जरा शांत बसा भजनाला। म्हणून रूप देतो तुम्हाला, जरा शांत बसा भजनाला। हा, भूल चुके, माफ करो, माफ करो। गुरु रे प्रेमदास महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। प्रकाश नामदेव चव्हाण, दत्तवाडी, कतरा से? 50 रुपये, 51 रुपया वरी। उनरो म आभारी छूं, धन्यवाद। हा, हा। हा, हे गो महाराज। हा, भेन ठीक छे। मारुती शिवाजी चव्हाण, हा। येनु समते 51 रुपया।